नमस्ते प्रणाम। हम आप सबको छोट भाई भोजपुरी गायक अखिलेश अनाड़ी। आज बहुत खुशी के बात बा कि हमने के बीच संजू भैया बाने जो कि संजू साउंड मगर आज यहाँ के चैनल पर हमारे गीत छुट्टी जो कि आज लोग सभी के बीच लाइव के माध्यम से आई सुनो जाओ। पुरवैया मोर जियरा डोले बाली बिंदिया घुट घुट के बोले। एक औरत कह दिया पति प्रदेश में रहत है कैसे कि बहे पुरवैया मोर जियरा डोले बाली बिंदिया घुट घुट के बोले। कातनल सही हम करे कातनल सही हम करे परदेसी सैया लौटी के आ जाए अपना देश रे। परदेसी सैया लौटी के आ जाए अपना देश रे। पुरवैया कातनल सोही हम कलेश कातनल सोही हम कलेश परदेसी सैया लौटी के आ जाए अपना देश रे। परदेसी सैया लौटी के आ जाए अपना देश रे। आगे और कोना भाव में कहतिया घरे जंगलैया सैया निक नहीं लागे बोले ना चिड़ैयो सुन सन सब बाटे। घरे अंगनैया सैया निक नहीं लागे बोले ना चिड़ैयो सुन सन सब बाटे। आज ले भेजैलो न सनेस आज ले भेजैलो न सनेस परदेसी सैया लौटी के आ जाए अपना देश रे। परदेसी सैया लौटी के आ जाए अपना देश रे। कह दिया पिया अखिलेश बुझ दिलवा के बतिया अरे पिया संजू बुझ दिलवा के बतिया। जगले बीतताई है सारी सारी रतिया भइले बावे पगली के
सैया लौटी के आ जाए अपना देश रे मोहे पुरवैया मोर दिया डोले बाली दुनिया